प्रेम साचो श्री राम। श्री राम
सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी। अॼु बसंत पंचमी जो परम पवित्र ॾिहाड़ो आहे। बसंत नालो घणनि शयुनि जो आहे, पर जेका बि सुठे में सुठी शइ हूंदी आहे उन खे बसंत चइबो आहे, बहार चइबो आहे। मौज वारी शइ, कहिड़ी बि बहारी वारी शइ थींदी आहे पर सुठी हूंदी आहे। ऐं जंहिंमें सभिनी खां वधीक बहारी हुजे, सभिनी खां वधीक मौज, उहा बसंत आहे। हिकिड़ी शइ आहे खंडु, ऐं ॿिया आहिनि मिर्च। मिर्च चओ हिकु पासे, ज़हर चओ हिकु पासे, खटाई चओ हिकु पासे। मां केतिरी बि खंडु मिर्चनि में विझां त मिर्चनि जो सवादु रहंदो या कुझु न कुझु या गुम थी वेंदो। मिर्च कॾहिं मिठा कान थींदा, हा, मिठो ऐं कड़ो ॿई, तिखो ॿई सवाद ईंदा गॾु, थींदा ई आहिनि। गुजराती दाल मिठी घणी कंदा आहिनि, मिर्च बि घणा हूंदा आहिनि, ॿई सवाद, मिठो बि लॻंदो पिया। सीकारा बि भरबा, मिठो बि हूंदो। अहिड़ी काई शइ आहे जेका मिर्चनि खे बि मिठो करे छॾे। वरी मां ज़हर जी ॻाल्हि ॿुधाई, केतिरो बि ज़हर में खणी खंडु विझूं उनखे सुठो कोन कंदी। पाण खंडु ज्यादा पई त वधीक ज़हर असरु ख़राबु कंदो। जीअं नशो हुजे कंहिंखे, उनखे मिठो खारायो त डबल नशो थींदो आहे। तीअं खंडु जेका आहे उहा ख़ुदि ई ज़हर थींदी आहे। जेकर घणी खंडु विझी छॾिया, भई सम्झो भाई शरबत ईअं निजो कंहिंखे चवां जेको आहे उहो हीअं पी, त माण्हू खे उल्टी अची वेंदी। हीअ त पाणी विझूं था न, हिकिड़े गिलास में हिकिड़ो ढकु विझूं था, केरु हेॾा न अचे, वेही रहो माठ करे, प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। लीमो केतिरो बि हुजे, थोरो हुजे, पर असरु पंहिंजो थोरो ॾेखारींदो। खंडु उन खे, लीमे खे, खटे खे मिठो न कंदी। पर हिकिड़ी ॻाल्हि अहिड़ी आहे जंहिंखे भॻवान जी या परमात्मा जी या प्रीतम जी सिक चइबो आहे। इन में ज़हर बि मिठो थी वेंदो आहे, भॻवान जी दया थींदी आहे। मिर्च बि मिठा थी वेंदा आहिनि, लीमो बि मिठो थी वेंदो आहे। अञा जेका शइ चओ हड़ई मिठी करे ॾेखारियां, सिक वारो साम्हूं अचे उनजे अॻियां छा कड़ो थींदो आहे, पहिरीं इहो केरु ॿुधाए। 6 सवाद आहिनि, पर सिक वारे खे त ख़ाली हिकिड़ो ई सवादु मिठो ई मिठो ईंदो आहे, ॿियो किथे ई न। जेॾां न्यात जीअं भई सावण में हूंदो आहे न हिसाब किताब, त उनखे जेॾां तेॾां साओ नज़र ईंदो आहे। सावण न हुजे, केरु चश्मो पाए रखे उहो साओ, त उनखे सभु साओ नज़र ईंदो आहे। तीअं सिक हिकिड़ी अहिड़ो चश्मो आहे या अहिड़ो हिकिड़ो कवर आहे जो हर कंहिंखे मिठो करे छॾींदो आहे। खंडु खे त मिठो कंदो आहे, पर खंडु जेकर तमामु घणी मिठी हुजे त उहा ज़हर थी पवंदी आहे, कड़ी थी पवंदी आहे। कंहिंखे अलाए ख़बर आहे, अलाए माखी बि ॾाढी घणी हुजे त नुक़सानु कंदी आहे। कहिड़ी बि शइ घणी त नुक़सानु कंदी कंदी, पर सिक आहे इहा केतिरी बि घणी हुजे, केतिरी बि माण्हूअ खे लॻल हुजे, इहा हिकु त वधंदी वेंदी आहे, ऐं ॿियो इन में जेका कमीअ वारी ॻाल्हि उहा ईंदी कान्हे। सभिनी में कमीअ में कुझु न कुझु ईंदो आहे, पर सिक में कॾहिं कमी न ईंदी आहे। हिकिड़ो सुवालु हो, सम्झो कंहिंखे भॻवानु दर्शन ॾिए, दर्शन ॾियण सां छा थींदो, परमात्मा दर्शन ॾींदो, उनजी पूॼा कबी या जेकी आरती कबी, विहारबो, जेकी खाराइबो हुजे भील खाराए, पर कुझु बि कबो, भॻवान खां ज्ञान ध्यानु वठिबो, वरदान वठण खां पोइ वरी भॻवानु छा कंदो,
चवंदा कमु पूरो थियो हलूं वेंदो न। पर साईं जंहिं माण्हू खे सिक हूंदी आहे भॻवान वटि वञी न सघंदो आहे, छाकाणि उन सिक घटि थिए त पोइ भॻवान खे जॻह मिले न वञण जी। सिक एतिरी हूंदी आहे जो ॿिए कंहिंखे जॻह ॾींदी न आहे। भॻवान बचे त पासीरो बीह रहे। सिक वारो जेको आहे उहो साईं टेऊंराम साहिबु लिखियोसि कहे टे सिक में रहां मां सदाई, मां हमेशह सिक में ई रहां। इहा सिक मुंहिंजी घटि न थिए। बाक़ी दुनिया में परमात्मा खे खपेसि त दर्शन ॾिए, न त न ॾिए। असांखे उन जी ज़रूरत हरू भरू एॾी कान्हे। जॾहिं की सिक ऐं परमात्मा सिक वारो कोन चवंदो मूंखे सिक आहे कर तॾहिं मां इहा ॻाल्हि कयां त भॻवानु ॾिए न ॾिए, पर सिक वारे खां भॻवानु परे हूंदो ई न आहे। भॻवान खे छॾे सघंदो ई न आहे, छाकाणि सिक जी हद एतिरी आहे जो भॻवान जी हद टुटी पवंदी आहे, सिक जी हद कॾहिं टुटंदी न आहे। त सिक जेको आहे उहा परमात्मा खे ॿधी छॾींदी आहे। जंहिं माण्हू वटि सिक आहे उन खां परमात्मा परे रहे। सिक सॼण ऐं सूर मिड़ई अखर हिकिड़ो, ईअं चवण बि कूड़ त सिक हुजे ऐं साईं न मिले, ईअं थी सघंदो आहे? असांजा साईं श्रवण महाराज अॼोके ॾींहं ते हिकिड़ी ॻाल्हि चवंदसि खोड़ ॻाल्हियूं आहे, पर मां सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि थो ॿुधायां। चई भई हाणे बसंत ऋतु अचण वारी आई आहे, इन में सभई उथी घुमण वञो, थोरो भई पंधु कयो सुबुह जो। हाणे घुमण ॿिए पासे जो हेॾा वॾा वञी धिका खाओ, हेॾा ई हेॾा अचो। चई महाराज अचूं त घणेई पर असांखे मिड़ई निंड थी अचे न सुबुह जो, त उथी कोन था सघूं। चई अरे तोखे भॻवान जी सिक आहे ऐं वरी निंड, इहो त खोड़ो ई न लॻो। जंहिं माण्हू खे सिक हुजे उहो निंड करे सघंदो आहे? समझ देख दिल बीच पियारे, आशिक होकर सोना क्या, जिन नैनों की नींद गंवाई, तकिया ले तो बिछोना क्या। रूखा सूखा राम का टुकड़ा, चिकना और सलोना क्या, कहत कमाल प्रेम के मार्ग शीश दिया, फिर रोना क्या। अरे ये तो खोड़ो ही न लॻो त निंड तोखे मिड़ई सिक थोड़ी घटि आहे। मां नथो चवां तव्हां सभई शाम जो वधीक था अचो, सुबुह छो था कजो के सिक घटि वधि मिड़ई जेकी हले, पर हिकिड़ी ॻाल्हि आहे जे सिक हुजे त पोइ साईं मुंहिंजा ही 10 हाल पूरा पवण वारा न आहिनि। ऐं वरी सिक में माउ पीउ बि सभु वेंदा आहिनि। साईं टेऊंराम साहिब लिखियो प्रभु अहिड़ी काई कृपा कर मां सिक में सदाई समाइजी वञा। ईअं त चइबो आहे भई मां भॻवान में समाइजी वञा, प्रीतम में समाइजी वञा, पर इहे सभु असांजूं ॻाल्हियूं आहिनि। जेको सिक वारो हूंदो, जेको आशिक हूंदो, उहो त भई सिक जेका आहे न साजन जी अथई, सिक त ज़रा सल न कईंसि। साजन जी अथई सिक त ज़रा सल न कईंसि। साजन जी अथई सिक त ज़रा सल न कईंसि। साजन जी अथई सिक त ज़रा सल न कईंसि। हो तन जो छॾे हे जो वरी हल न कईंसि। हो तन जो छॾे साजन जी अथई सिक त ज़रा सल न कईंसि। साजन जी अथई सिक त ज़रा सल न कईंसि। साजन जी
खपे वाट में वल छल न कहीं सां वहदत जी खपे वाट में वल छल न कहीं सां वहदत जी खपे वाट में वल छल न कहीं सां वहदत जी खपे वाट में वल छल न कहीं सां साजन जी अथई सिकत ज़रा सल न कहीं सां साजन जी अथई सिकड़ी ज़रा सल न कहीं सां इहा सिक थींदी कीअं आहे ॾाढी थोरी महांगी आहे महांगी माना सीस ॾिए ॾिने जे सिपरी तो विहारी न वट त अहिड़ी सिर जी सट का निभागी न करे अरे हिन सिर ॾिने जेके तोखे परमात्मा मिले सिर ॾिने जे साजन जे तोखे मिली वञे त सस्तो तो बि सीस दिए जो गुरु मिले तो बि सस्ता जान ये तन काची तूंबड़ी हर हीरा की खान सीस दिए जे हरी मिले तो भी सस्ता जान सिर ॾिने तोखे परमात्मा मिली वञे त इहा छा आहे हीअ ॻाल्हि ॾाढी औखी आहे पोइ साहिब लिखनि था भई इहा सिक जेका थोरी महांगी आहे तूं दर दर ते दाऊं करे हिनखे सस्तो न करे छॾ इहा सिक जेका आहे न वई इस दिलि के टुकड़े छो था कयो हज़ार भाई हिकिड़ी यकी दिलि हड़ई अची हिते फिटी कजे इहे हेॾां दिलि लॻाए वरी हेॾां दिलि लॻाए वरी हेॾां दिलि दर दर जा धिका खाई इन सिक खे सस्तो न कजे हीअ सिक ॾाढी महांगी आहे जेका परमात्मा जी सिक आहे जेका गुरूअ जी सिक आहे ॾाढी महांगी मिलंदी आहे इनखे जॻह जॻह ते फिटी करे ऐं सस्तो न करणु खपे इनखे जहिड़ी हिनजी क़ीमत आहे अहिड़ी हिनजी रखणु खपे वहदत जे खपे वाट वहदत जी खपे वाट में वल छल न कई सां वहदत माना एकांत या हिकिड़ाई एके जी मेल मिलाप जे रस्ते में परमात्मा सां मिलण जे रस्ते में कंहिंसां बि वल छल न खपे भॻवान खे न वणंदो आहे निर्मल मन जन सो मोही पावा मोह कपट छल छिद्र न भावा भॻवान श्री राम चए थो मूंखे त भाई जंहिंजे मन में न कपट न हुजे ठगी न हुजे दोलाप न हुजे दंभ न हुजे पाखंड न हुजे ठगी न हुजे उहो ई इंसान वणंदो आहे पर जंहिंमें इहे आहिनि उहो मूंखे वरी न वणंदो आहे इन करे इन वल छल खे छॾे करे ऐं परमात्मा जे पासे हलिजे भले केतिरी मुसीबत अचे पर सिक वारो जेको आहे उहो माण्हू उनखे ॾाढो ख़ुशीअ सां स्वीकार कंदो आहे सहंदो आहे लिखनि था आवीअ वांगुर अंदर अंदर बर तूं सदाई आवीअ वांगुर अंदर अंदर बर तूं सदाई आवीअ वांगुर अंदर अंदर बर तूं सदाई ॻाल्हियूं घणे घोट जूं दर तूं सदाई ॻाल्हियूं घणे घोट जूं दर तूं सदाई ॻाल्हियूं घणे घोट सम्झूं कर तूं सदाई ॻाल्हियूं घणे घोट सम्झूं कर तूं सदाई ऐं घर छॾे घोट खे हिकु पल कहीं सां ऐं घर छॾे घोट खे हिकु पल न कहीं सां घर छॾे घोट खे हिकु पल न कहीं सां साजन जी अथई सिकत ज़रा सल न कहीं सां साजन जी अथई सिकत ज़रा सल न कहीं सां पहला जग जो साओ पहला जग जो नातो रखी नीह खे निभा पहला जग जो नातो रखी नीह खे निभा सोर संदेशा में ना जन खे ॿुधाए सोर संदेशा
परमात्मा सां गुरूअ सां नातो रखी वरी कंहिंखे चइबो न आहे, उन नाते खे पको ई पको अंदर ई अंदर में पियो निभाइबो आहे, पियो निभाइबो आहे। सूर सांडे साह में न ॿियनि खे ॿुधाए, ॿियनि खे ॿुधाइबो न आहे। जे ॿुधायोसीं वात मां आख़िर निकिरी वियो त ख़राब ॻाल्हि थी पवंदी आहे। प्रेम सां चओ श्री राम। श्री राम। निकिरी वियो इहो अख़र ॾाढो ॾुखियो आहे। इहा कथा हुन में आई हुई कल्याण अंक में हिकु दफ़ो, मतिलबु चङा 10-12 साल थिया हूंदा, पुराणो अंक में, अञा बि मथे जी हूंदी घणा ॾींहं। हिकिड़ी राणी हुई राजा जी, पोइ ॾाढो हुनजो भॻवान सां एॾो प्रेम परमात्मा सां, पोइ सत्संग करे संतनि खे घुराए, पंडितनि खे घुराए, पाठ रखाए, उन खां कीर्तन कराए, भॼन कराए, सत्संग कराए, पाण वेह वरी दान करे, पुण्य करे, तप करे, तीर्थ करे, जिते किथे वञी भंडारा करे, संतनि महात्माउनि खे खाराए ख़ुशि थिए। राजा ने कभी मन्हे न करो भई छो थी करी, ये अजायो थी ख़र्च करी, ये हीअं थी करी, ये हूअं थी करी, कॾहिं न। चवंदो आहे भले जेकी रहे वणे सो करे। कॾहिं कंहिं सत्संग रखाए, कॾहिं कोई पाठ रखाए, कॾहिं भागवत जो, कॾहिं रामायण जो, कॾहिं गीता जो, ऐं कीर्तन कराए भॻवान जो ही नाम जपे, खोड़ ख़र्च कंदी। राजा ने कॾहिं चवंदो कोन हो, पर राजा बि चङो मुड़ुसु वरी कहिड़ो हो, हिन सां गॾु गॾु किथे वञे, चए मां तीर्थनि ते वञा, तूं हल, जे न मूंखे कमु आहे, तूं भले थी अच। चए अॼु संत सुठा आया आहिनि, सत्संग थियो आहे, सुभाणे चौथ जो ॾींहुं आहे, भला सुभाणे हल, अॼु नथी हली त सुभाणे हल। राजा खे सुभाणे खणी हल, चए तूं वञ, आऊं कोन हलंदुसि, मूंखे थोरो कमु आहे, सुभाणे वण मां वरी ॿिए पासे थो वञा। अड़े भई महीने में हिकिड़ो ॾींहुं थो अचे, हली अच। राजा सां गॾु कॾहिं अचे न, हीअ चए कमाल आहे, मूंखे कॾहिं मञे बि करे कोन थो, मूंखे कॾहिं रोके बि कोन थो सुठे कम खां, पर तकलीफ़ जी ॻाल्हि खे गॾु न मूंसां हले। हिकिड़ी माता कल्ह गुज़ारे वई, टियों ॾींहुं गुज़ारे वई, हा गोधरा में न टियों ॾींहुं हिते जेको 5 बजे हलियासीं न शाम जो, कारेली बाग में रहंदी हुई, उहा गुज़ारे माता। ॾाढो हुनजो सिक प्रेम हूंदो हो, दरबार सां ईंदी हुई। पोइ कंहिं ॾींहुं वरी घोट खे वठी अचे, पोइ घोट जे साम्हूं हुनखे टोके, चए साईं हिन ते बि आसीसा कयो, कॾहिं थो अचे, रोज़ अचे मूंसां गॾु। ॾाढी वीचारी सिक हूंदी, चवंदी रोज़ मूंसां गॾु मुंहिंजो घोट बि अचे त पोइ कीअं ॾाढो आनंद थी पए। आहे त सची ॻाल्हि, जेतिरियूं त मायूं वठी वियो सभई, जे घोटनि खे वठी अचो त पोइ कीअं न मौज थी पए। न सुठो सत्संग जो फल आहे, पोइ पाणी खाइणु कहिड़ो कमु घोटनि खे ॾियण जो। भाई जेकर घोटनि खे बि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां न, तव्हां रोज़ सूअ टूंबींदा अचो, कॾहिं त सुराग थींदो न। ख़राब ॻाल्हि त नथो चवां न भाई, सूअ माना को सूअ हू को नणंदो तव्हांखे। जेतिरा बि मर्द थिया आहिनि उन्हनि सभिनी हिकिड़ी ॻाल्हि कई, असांखे साईं मुंहिंजी घरवारी आहे न, इन ई मूंखे सुधारियो अथई। न उनखे गुरूअ सुधारियो, न उनखे गोसाईं सुधारियो, न ॿिए कंहिं सुधारियो। ॿार भई मर्द त सुधरी सघंदा ई न आहिनि, सची ॻाल्हि अथव। ऐं खोड़ मूंखे मिलंदा आहिनि, चवंदा बि आहिनि, वीचारा मञींदा आहिनि, अहसान फरामोश न आहिनि, अहसान मंदा आहिनि, अहसान रुॻो मञींदा आहिनि। असांजी घरवारी असांखे मिड़ई सुधारियो आहे। ऐं अॼु जी ॻाल्हि थोरी आहे, सतयुग खां वठी इहे ॻाल्हि हलंदी आहे। बलहार साई नार तारियो पतीअ खे, बलहार साई नार तारियो पतीअ खे, चूड़ाला पहुचायो शिखर भुज गतीअ खे, चूड़ाला पहुचायो शिखर भुज गतीअ खे, बलहार साई नार तारियो पतीअ खे।
बलहार काई आयो पतीअ खे करे सत साल तेरी अगल सां लड़ी सा करे सत साल तेरी अगल ऐं यमराज हमारे पंहिंजे पति खे वठी आई माता काई घटि ॻाल्हि न कई आहे त तव्हां बि भई शान कढणो आहे भले कीअं बि कयो पर वरी रोज़ रोज़ न आखिर साईं जूं त कॾहिं फिरकंदी न राम नाम रटते रहो जब लग घट में प्राण कभी तो दीन दयाल की भनक पड़े हुई कान कॾहिं त ॿुधंदो केॾां वेंदो ख़ैर उहा ॻाल्हि मां न पियो ॿुधायां मूं तव्हांखे ॿुधायो न माता जेका राजा जी राणी हुई मन मुंहिंजो घोट न जेकर मूं सां गॾु हले त ॾाढो आनंद थी पए पर वीचारो कॾहिं ईंदो ई न हू पंहिंजे कम में ऐं हिनखे रोकींदो बि कोन हिकिड़े ॾींहुं राजा सुम्हियो पियो राति जा 2 थिया हीअ जागी पई हिन जो घोट राजा उहो सुम्हियो पियो पर पासो वराईंदे छा निकितो राम ऐं इहे त ॾाढी ख़ुशि थी सुबुह जो संतन खे घुराई वॾो वठी शाही भंडारो कई साईं चई सुभाणे चौथ बि आहे सभई अची खाइजो शाही भंडारो आहे कंहिंखे मञे न करी सभई अचिजो साईं राजा चयो त भला अॼु छा आहे हेॾो वॾो हूअं त हेॾो वॾो भंडारो कोन कंदी आई मां तोखे चवंदो कोन पर अॼु भले हिन खां बि वॾो कर पर छो कहिड़ी ॻाल्हि आहे चई अॼु ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे कहिड़ी चई राति मां सुम्ही पई हुयसि त जाॻियसि त तो न पासो वरायो त तुंहिंजे मुंहं मां राम निकिरी वियो छा चई राजा वरी छा सम्झो निकिरी वियो हीअ न भई साह निकिरी वेंदा राजा गश थी किरी पियो हाणे छा थी वियो खिल मां ढिल थी मूं राजा खे छा चयो ख़बर न आहे हीअं थी वियो घणेई संत महात्मा चई महाराज छा थी वियो हींअर त राजा मूंसां ख़ुशि रहे ख़ाली हिकिड़ी ॻाल्हि थी महात्मा चयो ठीकु आहे तोरे खे छा चयो आख़िर त चई साईं राति हिन न भई पासो वराई त हिन मुंहं मां राम ईअं निकितो त मूं हिनखे ॿुधाए भई तुंहिंजे मुंहं मां हीअं राम निकिरी वियो हाणे चई इहा ई त गड़बड़ आहे राजा खे वञी कने विझी निकिरी कोन वियो हाणे अंदरि बि अथई ऐं ॿाहिरि बि अथई राम को निकिरी ॿाहिरि कोन वियो आहे तुंहिंजे वात मां त निकिरी वियो इहो ख़ैर ॾुखियो थींदो आहे त असांजी जेका सिक आहे उहा अंदरि में हुजे त सुठी आहे ऐं जे ॿाहिरि निकिरे त वरी मज़ो न ईंदो आहे वरी आनंद एतिरो न हूंदो आहे इन करे परमात्मा सां प्रेम कजे पोइ वरी हमेशह निभाइजे हमेशह हुनखे यादि रखिजे सिकी सिकी साजन पातो छना सोनी है जो नातो सिकी सिकी साजन पातो जो प्यालो पिए दस हारे सुख सुमर दस चादर पागल साफ सुजात सुजात छना सोनी है जो बालन जी मिली मजूरी साहर हंडे हजूरी जाने इहो
शेर पढ़ना हाँ कुमार भाई हाँ बाबा संत रख मंजी कुमार भाई आना सतगुरु